बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। हमारी सी रहा टाइम न्यूज़ जो प्रोग्राम व्यूज़ टाइम आवा यहाँ महताब अली नूर। नाज़रीन, मुल्क जी सियासी क़यादत जेका आहे ज़िक्र कयो ख़ासि तौर ते पीपल्स पार्टी ऐं नून लीग जो, उहा हिन वक़्तु ईद मल्हाइण जे लाइ दुबई में मौजूदु आहे। आसिफ़ अली ज़रदारी, नवाज़ शरीफ़ लंडन मां दुबई पहुतल आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी साहब, मरियम नवाज़ ऐं ॿी जेका इन्हनि ॿिन्ही जमातुनि जी क़यादत आहे उहा बि दुबई में मौजूदु आहे। ऐं दुबई में इन्हनि अहम सियासी अॻवाननि विच में हिक खां वधीक मुलाक़ातूं बि थी चुकियूं आहिनि ऐं कुझु ज़रियनि दावाऊं जेके कयूं आहिनि उहे डिस्कस कंदासीं। इन ते ई प्रोग्राम ते ॻाल्हि ॿोल बि कंदासीं। ज़रियनि जी इहा दावा आहे त हीअ जेके ॿई जमातूं आहिनि इन्हनि इतफ़ाक़ करे वरितो आहे त मीसाक जमहूरियत जी मीसाक मईशत जेको आहे उहो आंदो वेंदो। उनजे अक्सर नुक़्तनि ते ॿिन्ही जमातुनि इतफ़ाक़ बि करे वरितो आहे। ग्रैंड जेको आहे उहो ॿुधाए पियो वञे डायलॉग आहे ऐं ग्रैंड चार्टर आहे जंहिंजी बेसिस ते इहो मीसाक मईशत तरतीब ॾिनो वियो आहे। मौलाना फज़लुर रहमान ऐं ॿियूं जेके इत्तेहादी जमातूं आहिनि उन्हनि खे बि इन मीसाक मईशत जो हिसो बणायो वेंदो, न रुॻो हिसो बणायो वेंदो पर इतफ़ाक़ इहो बि कयो वियो आहे त ईंदड़ जेके आम चूंडूं हूंदियूं उन आम चूंडुनि खां पोइ बि इत्तेहादी हुकूमत ठाहींदासीं। ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे अक्सरियत जो यकीनी हूंदनि त इन करे ई त ईंदड़ आम चूंडुनि खां पोइ बि इत्तेहादी जमात ठाहींदासीं। ऐं उन में मौलाना फज़लुर रहमान समेत PDM में शामिलु जेके ॿियूं जमातूं आहिनि इत्तेहादी उन्हनि खे बि उन्हनि जो ड्यू शेयर ॾियण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। ॿियूं वधीक कहिड़ियूं ॻाल्हियूं थियूं आहिनि इहे बि असां डिस्कस कयूं था पिया। चूंडुनि बाबति पीपल्स पार्टी जो मौक़िफ़ तस्लीम कयो वियो त इलेक्शन कमीशन जे हवाले कयो वञे इहो मामिलो त उहा जेका आहे इलेक्शन कमीशन ऐं निगरान जेको सेटअप ईंदो उहो आम चूंडुनि जो ऐलान करे। बाक़ी निगरान सेटअप जेको आहे ऐं चूंड इतिहाद इन ते अञा धुरियुनि में ॻाल्हियूं हलंदड़ आहिनि ऐं इतफ़ाक़ न थी सघियो आहे। हिक पासे सिंध जा मारूवाड़ा बोड मुतासिर जेके आहिनि उन्हनि जी इमदाद न थी सघी आहे। उन्हनि खे ॿ वेला खाइण जे लाइ कुझु कोन्हे। हुकुमरान जेके आहिनि ईदूं बि दुबई में पिया मल्हाइनि ऐं ईदुनि खां पोइ वरी ईदूं मल्हाइण जूं तयारियूं बि करे चुका आहिनि। उनखां पोइ ॻाल्हि कंदासीं त सिंध में मैरिट जी जेका लताड़ आहे उहो को नओं मामिलो न आहे। मैरिट ऐं टैलेंट जी त लताड़ माज़ीअ में बि थींदी रही पर हिन दफ़े पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट पारां जेके दावाऊं कयूं वियूं त हिन दफ़े मैरिट खे तरजीह ॾिनी वेंदी उहो असांखे नज़र न पियो अचे। ख़ासि तौर ते ज़िक्र कयूं त सखर IBA जेको आहे सीबा सॼो वेंदो आहे उन जे ज़रिए जेका टेस्ट वरिती वई हुई सिंध जे हज़ारे लखे नौजवाननि पारां फॉर्म भरिया विया। उन्हनि फॉर्म्स जूं फीसिस जेके आहिनि उहे भरियूं वयूं ऐं न रुॻो हिकु डिपार्टमेंट पर अलॻि अलॻि खातनि में अलॻि अलॻि फॉर्म्स भरण जी अलॻि अलॻि फीस उन्हनि ॾिनी। उन्हनि खां पोइ इन टेस्ट में 40% मार्क्स खणंदड़नि खे पास करार ॾियण जो ऐलान थियल हुयो। जेके उमेदवार पास थिया उन्हनि खां वरी हिकु ॿियो इश्तिहार ॾेई करे उन्हनि खां डॉक्यूमेंट्स जेके आहिनि उहे तलब कया विया। उहे डॉक्यूमेंट्स बि उन्हनि मोकिलिया। अॻु भराई उन में अञा ताईं न थी आहे पर हाणे ज़रिया इहे दावा कनि पिया त केतिरनि ई खातनि में लॻभॻि कोई 100 नौकरियूं आहिनि जेके पैसनि एवज़ सिफ़ारिशुनि एवज़ विकिरो करण जूं ॻाल्हियूं जेके आहिनि उहे हलनि पियूं। ख़दशनि जो इज़हार कयो वियो आहे। इन मामले में सिंध जा जेके नौजवान आहिनि उहे हिन वक़्तु ई एहतजाज करणु उन्हनि शुरू करे ॾिनो आहे। ऐं हिकु भेरो ॿीहर सिंध जी नौजवान क़यादत टैलेंट ऐं मैरिट जी लताड़ जो इम्कानु आहे इन ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। नौकरियुनि जो रेशो केतिरो आहे फिगर्स जेके आहिनि उहे बि असां शेयर कंदासीं। पैनल जेको मौजूदु आहे हिननि ॿिन्ही अहम मामलनि ते ॻाल्हि ॿोल करण जे लाइ उन्हनि जो तारीफ़ असां कराईंदा हलूं। सीनियर तजिया निगार आहिनि नसीर मेमण साहब असांखे जॉइन कयो आहे। उन सां गॾोगॾु प्रोफेसर डॉक्टर इनाम भट्टी साहब, प्रोफेसर डॉक्टर रफ़ीक अहमद चांडियो साहब ऐं डॉक्टर अयूब शेख साहब असां सां गॾु आहिनि। वेलकम सर। अवां सभिनी खे वॾी महिरबानी अव्हांजी। सुभाणे ईद थी रही आहे पर अॼु असां प्रोग्राम कयूं पिया। अवां ख़ुशूसी टाइम ॾिनो आहे। थैंक यू सो मच अगेन। नसीर मेमण साहब अवां खां शुरूआत कयूं सर। गुज़िरियल केतिरनि ई प्रोग्राम में ख़ासि तौर ते रफ़ीक अहमद चांडियो साहब अवां ऐं प्रोफेसर डॉक्टर इनाम भट्टी साहब जो इन ॻाल्हि ते ज़ोर रहियो त ग्रैंड डायलॉग जेको आहे उहो थियणु खपे मुल्क खे इन्हनि बहराननि मां कढण जे लाइ ऐं इन ते इतफ़ाक़ थियणु खपे। लॻे थो उहो इतफ़ाक़ जेको आहे जेको थियणो हुयो उहो हाणे दुबई में पियो थिए। अहम जेके मुलाक़ातूं थियनि पियूं ऐं हीअ जेके कुझु फिगर्स या पॉइंट्स मां डिस्कस कया ज़ाहिरी ॻाल्हि आहे अवां वटि अञा इन खां वधीक मालूमात हूंदी। कीअं पिया ॾिसो इन अॻ भराई खे ऐं इहो जेको ग्रैंड चार्टर आहे इन जे तहत मीसाक मईशत ते अमल दरामद सर? मुंहिंजे ख़्याल में काफ़ी इम्पोर्टेंट डेवलपमेंट आहे या ईंदड़ चूंडुनि खां अॻु जी पूरी जेका नेगोशिएशन चओ या बार्गेनिंग चओ ऐं चैलेंज वॾो इहो आहे त हीअ ॿ जमायतूं जेके अदरवाइज़ हिक ॿिए सां हुननि जी का घणी सिंधीअ में चवंदा आहिनि त का ॾेठ वेठ बि कान्हे घटि ठहंदा आहिनि हिक ॿिए सां। नज़रियाती तौर ते बि काफ़ी केतिरनि मामलनि ते हुननि जा ओपिनियन मुख़्तलिफ़ आहिनि। नज़रियाती त ख़ैर सियासत त हाणे रही कान्हे पर ओवरऑल इशूज़ ते जेको ओपिनियन आहे स्टांस आहे उहो मुख़्तलिफ़ रहियो आहे।
माज़ीअ में जॾहिं बि ईअं थियो आहे त कुझु हालतुनि में ही गॾिया आहिनि त वरी उहो घणो वक़्तु हली न सघियो आहे। 2008 में जॾहिं पीपुल्स पार्टी जी हुकूमत आई त उन वक़्तु बि जेको आहे वज़ारत पहिरीं ठही काबीना, उन में नवाज़ लीग बि शामिल हुई, पर पोइ सुतत चौधरी इफ्तिखार जे मामले ते अलॻि थी आहे। पोइ वरी अॻिते हली नवाज़ शरीफ़ साहब खे इलाही शौक़ु थियो, हिकिड़ो जेका आहे कड़ो स्कैंडल थियो मेमो गेट जी उन में। पोइ इन जे करे हिननि जे विच में ट्रस्ट डेफिसिट बि तमामु वॾो आहे। ऐं विच ते PDM में तव्हां ॾिसो त पीपुल्स पार्टीअ खे कढी छॾियो हुओ, ऐं पोइ ठीकु आहे पॉलिटिकल हालतुनि में एज़ एंड वेन रिक्वायर्ड बेसिस ते ॿई धुरियूं गॾिजंदियूं। पर सुवाल इहो आहे त छा उहे इलेक्शन में गॾु वञी सघंदियूं, इलेक्शन में सीट एडजस्टमेंट कंदियूं या इतिहाद कंदियूं, इहो हिकिड़ो वॾा क्वेश्चन्स आहिनि। पंजाब में नवाज़ लीग, पंजाब पीपुल्स पार्टी जंहिं तरह थोरी एफर्ट कई ऐं हुन जा PTI जा टोटल मेंबर हुन पाण वटि आंदा, उन ते बि नवाज़ लीग अपसेट हुई। ऐं राना सनावला हिकु बयान बि ॾिनो त जेकर अवां पंजाब में अची पोज़ीशनिंग कंदो त पोइ असां बि सिंध में वञी करे सघूं था। और राना सनावला खे ख़बर आहे त सिंध में नवाज़ लीग पंहिंजे पाण खे पॉलिटिकली इन्वेस्ट कयो कोन्हे, तंहिं करे हुते पोज़ीशनिंग हुनजी थिए कान थी। पंजाब में वरी ज़रदारी थोरो घणो पेटड़ो विझी सघे थो। सो ॿिन्ही धुरियुनि खे हिकिड़ी ॻाल्हि सम्झ में अचे थी त ॿिन्ही जो सर्वाइवल इन में आहे, इंक्लूडिंग फज़ल रहमान साहब जो, त उहे गॾिजी मूव कनि। अदरवाइज़ हींअर त खणी PTI आउट आहे, पर का ख़बर न हूंदी आहे हिन मुल्क में कहिड़े महिल ते कहिड़ियूं शयूं ॿीहर डेवलप थियनि करणियूं, जेके इलेक्शन जे मौक़े ते तमामु घणियूं अनएक्सपेक्टेड शयूं, गैर मुतवक़ा शयूं थींदियूं आहिनि। सो छा थी सफ़बंदी थिए, नई पार्टी पंजाब में ठही पई आहे, उहा कहिड़ो पासो वठंदी, ॿिया PTI जा माण्हू जेके थोरा विथेर आहिनि उहे कहिड़ो पासो वठंदा, तमामु घणा अणनिबरियल सुवाल अणचिटाई अञा मौजूदु आहे, जंहिंजे करे हिननि धुरियुनि खे प्रॉब्लम आहे त जेकर हू आइसोलेशन में एफर्ट कनि था त शायदि ज़रदारी साहब खे त हिकिड़ी कंफर्ट आहे त सिंध बाय एंड लार्ज हू सम्झे थो पीपुल्स पार्टीअ खे वोट मिली थो वञे। ऐं नवाज़ लीग जो प्रॉब्लम इहो आहे त हुनखे इवन जेको पंजाब हुनजो पंहिंजो होम ग्राउंड आहे उते बि हू कॉन्फिडेंट न आहे, स्पेशली हींअर त PTI आउट आहे, पर जे PTI हुजे त सूरत हाल सॼी ॿी हुजे। तो लॻे थो त सभई टर्म्स ऑफ द गेम इहे तय करणा आहिनि। इन खां अॻु जो इलेक्शन जो ऐलान थिए, चाहिनि था त के शयूं मामला निबरियल हुजनि धुरियुनि जे विच में, तो ही बज़ारि हुनजी एफर्ट आहे। मीसा खे मईशत थी सघे छो त हिकु कैची इलेक्टोरल स्लोगन तौरु अचे या मैनिफेस्टो जो हिसो थी अचे। ॿियो त हिननि पार्टियुनि वटि ॿिन्ही वटि प्रॉब्लम इहो आहे त हिननि वटि का घणी ॾेखारण लाइ कारकर्दगी कान्हे, इहो हुनजो वॾो प्रॉब्लम आहे। नवाज़ माने इमरान ख़ान जी त कारकर्दगी ख़राबु हुई, पर इमरान ख़ान वरी पॉपुलर थी वियो जंहिं तरह हू निकितो। त हाणे हू एंटी इमरान कैंपेन जेतिरी बि करे पिए सघिया, उनजे बावजूदि इमरान जी सिंपैथी वधी पई। हीअ त नाइम आहे त हुन हिकिड़ी बेवकूफ़ी कई जंहिंजे करे पाण खे आउट करे छॾियईं। त इहा हिननि ॿिन्ही धुरियुनि खे ख़बर आहे त परफॉर्मेंस जो गैप हिननि वटि वॾो आहे, त वोटर वटि छा खणी वेंदनि ईंदड़ इलेक्शन। त उन जे लाइ महसूसु थिए थो त का पोज़ीशनिंग थिए पई ऐं इन जे लाइ अलाउंस थिए पियो। मीसा खे मईशत अदरवाइज़ पाकिस्तान खे घुरिजे थो, ऐं उहो सियासी लेवल ते बि घुरिजे थो। इस्टेब्लिशमेंट हिननि खे के हमांगियूं हाणे करणियूं पवंदियूं। IMF जेकर पैसा ॾिना त पाण इहा हिकिड़ा टेम्पररी इंजेक्शन आहे, उहा केसिताईं छिकींदा। सो हाणे उहा जंगी मईशत बि न रही आहे, तंहिं करे मईशत खे डायरेक्शन त खपे। सो थी सघे थो त इस्टेब्लिशमेंट वटि हिननि वटि सेल करण लाइ हिकिड़ो इहो कार्ड हुजे, जेकर हीउ को स्ट्रॉन्ग क़िस्म जो अहिड़ो आणनि था मिसाक या अहिड़े क़िस्म जो चार्टर जंहिंमां इस्टेब्लिशमेंट खे लॻे त शायदि ही ॿई धुरियूं गॾिजनि त मईशत खे टेक अची वेंदी ऐं गाॾो हली पवंदो। छो त गाॾी हलाइण में इस्टेब्लिशमेंट जो इंट्रस्ट शायदि अवाम खां वधीक आहे, इहो असां तव्हां सभु सम्झूं था। बिल्कुलु सर। तंहिं करे हुनजी ज़रूरत आहे, शायदि इन जे करे इहो वखर विकामजे। मजमूई तौरु हिकिड़ो सीरियस मिसाक इकोनॉमी ते हिकिड़ी डायरेक्शन पाकिस्तान खे अदरवाइज़ बि कोन्हे। ठीकु आहे नसीर मेमन साहब, थैंक यू सो मच। वापसि सवाल ईंदासूं। प्रोफेसर डॉक्टर रफ़ीक अहमद चांडियो साहब, अवां काफ़ी भेरा प्रोग्राम में इन ॻाल्हि ते ज़ोर ॾिनो त सभिनी बहिराननि जो हल जेको आहे उहो ग्रैंड डायलॉग आहे, जेसिताईं इहो न थींदो तेसिताईं मामला हल न थींदा, ऐं मईशत ते अवां ज़ोर ॾिनो हुयो। वक़्तु अची वियो आहे मीसा खे मईशत जेको आहे उनजे नुक़्तनि ते इतफ़ाक़ बि करे वरितो आहे ॿिनि वॾनि ग्रुप्स ख़ासि तौर ते। अवांजो कमेंट सर इन ते, इन जी शदीद ज़रूरत बि आहे असांखे। मां सम्झां थो त जेका ॻाल्हि मां कयां थो उहा ॻाल्हि त लार्जर कॉन्टेक्स्ट में आहे।
जी पर मीसाक के मईशत जेका आहे उन जी शुरूआती पॉइंट ज़रूर थी सघे थी। हाणे मईशत ते जेको कॉन्ट्रैक्ट आहे, जेको सोशल कॉन्ट्रैक्ट जंहिंखे चऊं पॉलिटिकल पार्टीज़ जो, हाणे उहो जेकॾहिं थिए थो त इन जो मक़सदु छा आहे? मक़सदु इहो हिकिड़ो इमेज आहे। जेकॾहिं तव्हां तयारी कयो था पिया त सुभाणे जेका इकोनॉमी आहे, हाणे सभु दर बंदि थी रहिया आहिनि ऐं उनखे पंहिंजे पेरनि ते बीहारिजे, त पोइ तव्हांखे इहो बिल्कुलु बहितरीनु पॉइंट ऑफ स्टार्ट आहे, तव्हां कयो था पिया। नंबर पहिरियों इहो त मईशत में तव्हांखे जेके वॾे में वॾा बुनियादी मसइला आहिनि उहे इहे आहिनि त ॿाहिरीं दुनिया तव्हां ते ट्रस्ट नथी करे। ट्रस्ट नथी करे त हिकिड़ी पॉलिटिकल पार्टी अचे थी, उहा इंटरनेशनल कॉन्ट्रैक्ट्स करे थी, ॿी पॉलिटिकल पार्टी अचे थी, उहा उन्हनि खे ख़तमु करे थी। जेको इमेज आहे तव्हांजो, उहो इमेज मस्क थी चुको आहे। दिस इज़ नॉट हाउ इंटरनेशनल जेको बिज़नेस आहे उहो कंडक्ट थींदो आहे। इन करे इहो जेको जेको आहे कॉन्ट्रैक्ट आहे, इहो कॉन्ट्रैक्ट हिकिड़ो बहितरीनु कमु आहे, जंहिंखां पोइ ऐं इन में प्रॉब्लम्स हिकअप्स ईंदा। ऐं मां सम्झां थो त इहो ॿी ॻाल्हि इहा आहे त जेको ॿिन्ही पॉलिटिकल पार्टीज़ खे बशमूल ॿियूं जेके नंढड़ियूं पार्टियूं आहिनि, उन्हनि सभिनी खे इहा बख़ूबी ख़बर आहे, का बि हिकिड़ी पार्टी जेकॾहिं पॉलिटिकल मैदान में अचे थी त 5 सालनि जो टाइम पीरियड आहे पार्लियामेंट जो, पर नेक्स्ट जेका पार्लियामेंट अचे 3 सालनि ताईं वधि में वधि जेको हाज़मो एस्टेब्लिशमेंट जो ख़राब थो थिए ऐं जेका वर्किंग रिलेशनशिप आहे उहो ख़राब थिए थी ऐं पोइ वरी साॻी सूरत हाल थिए थी। इन करे इहो तमामु ज़रूरी आहे त जेके पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि अचनि ई कोalition में, यानी सिंगल लार्ज पार्टी तौर ते जेकॾहिं का आहे बि त उहा बि पंहिंजो पाण सां ॿियनि पार्टीज़ खे गॾु खणे, छो त तव्हांखे अॻियां जंहिंखे मुंहुं ॾियणो आहे उनखे तव्हां गॾु ई मुंहुं ॾेई सघो था, अकेले से नथा ॾेई सघो। नंबर 3 इहो आहे त तव्हांखे जे रिफॉर्म्स करणा पवंदा ऐं उन रिफॉर्म्स लाइ तव्हांखे गॾी सॼी तव्हां हुकूमत में अची पोइ ॻाल्हायो या अॻु में ॻाल्हायो, तव्हांजो मसइलो आहे। पर तव्हांखे इस्टेब्लिशमेंट खे ऑन बोर्ड आणणो पवंदो ऐं इस्टेब्लिशमेंट खे बि ॿुधाइणो पवंदो त नाउ आर नेवर वारी कहाणी आहे। वॾे में वॾो प्रॉब्लम इहो आहे त इस्टेब्लिशमेंट खे ऐं तव्हांखे गॾिजी करे जेको मुल्क में बुनियाद परस्ती आहे, उन बुनियाद परस्ती जो इम्पैक्ट छा आहे? उनजो इम्पैक्ट डायरेक्टली तव्हांजी इकोनॉमी ते आहे। तव्हांजी इकोनॉमी जो जेको वॾो हिसो आहे उहो हिसो इमेज ते आहे। तव्हां सां माण्हू बिज़नेस कनि, तव्हां वटि FDI अचे, उहो छो त तव्हां वटि मौली पार्टी जेका आहे मौजूदा, उहा तव्हांजे बैंकिंग उन में इंटरफेयर करे थी, तव्हांजे कारोबार में इंटरफेयर करे थी, तव्हांजे बैन अल-अक़वामी तलुकातनि में इंटरफेयर करे थी। इन सॼे मामले खे तव्हांखे ईअं ई ट्रीट करणो पवंदो जीअं तव्हां इमरान ख़ान जी जेका पार्टी आहे, जंहिं तव्हां सां 9 मई ते करे ॾेखारियो त तव्हां दादला जेके रखंदव, उहे दादला सुभाणे अहिड़ा रंग बि खणी ईंदा। इहो सॼो मामिलो तॾहिं थी सघे थो जॾहिं तव्हां गॾियल तौर ते अचो ऐं मुआशी तौर ते उन प्लान जो हिन वक़्तु अञा कोalition आहे, जी पर ॻाल्हियूं ॿुधण बि अचनि पियूं त हफ़ीज़ शेख ऐं ॿियनि सभिनी सां ॻाल्हि ॿोल थिए पई, उन्हनि सां बैकडोर ते ॻाल्हाइनि पिया त भई हाणे इहो कीअं थिए, जेको सदाईं सलाहूं वठंदा आहिनि। त मां सम्झां थो हिन वक़्तु इन शइ जी शदीद ज़रूरत आहे ऐं पाकिस्तान खे हिकिड़े नए इमेज ॾियण जी ज़रूरत आहे। ॾिसणो इहो आहे त इन सॼे इमेज ते पॉलिटिकल पार्टीज़ केतिरो मुस्तनिद तरीक़े सां बीहनि थियूं ऐं एस्टेब्लिशमेंट उन्हनि खे केतिरी सपोर्ट करे थी ऐं पाण उन सां गॾिजी बीहे थी। उनखां पोइ इन जी कामयाबी जा चांसिस नज़र अचनि था। जी ठीकु आहे डॉक्टर रफ़ीक मचाणी साहब, थैंक यू सो मच सर। प्रोफेसर डॉक्टर इनाम भट्टी साहब, अव्हां खां वरी इन समूरे मामले जो थोरो पॉलिटिकल साइड ते तजियो वठूं। इन मुलाक़ातुनि दौरान इहो तय कयो वियो आहे त ग्रैंड चार्टर तहत ईंदड़ चूंडुनि खां पोइ बि इतिहादी हुकूमत हूंदी ऐं मुआशी बहितरी जे लाइ हिक ॿिए जी सियासी जेका हिमायत आहे उन जी बि ज़रूरत पवंदी। पहिरियां जेका आहे उहा मोरूसी सियासत हलंदी रही, उनखां पोइ वरी वाराबंदी वाराफेरीअ वारी सियासत ऐं हुकूमतूं ठहंदियूं रहियूं। हाणे वरी इतिहादी हुकूमत जेका आहे उहा शायदि इहो जेको सिलसिलो आहे उहो जारी रखंदी। त इन ते तव्हां छा कमेंट कंदव? ख़ासि तौर ते वरी जेका ॿी ताक़तवर धुर आहे उन्हनि पारां कुझु ॾींहं अॻु बि इहो वाज़े कयो वियो त असां त हर मामले में हीअ जेका इतिहादी हुकूमत आहे उन सां हिक पेज ते आहियूं, मतिलबु उन्हनि जी मुकमल सपोर्ट जेका आहे उहा कंदा रहंदासीं। महिरबानी मेहताब, मुंहिंजे ख़्याल में जेका सवेर तां ॻाल्हि कई असां जेका जंहिं ग्रांड डायलॉग जी ॻाल्हि कंदा रहंदा आहियूं, जी त मुंहिंजो मक़सदु जेको डायलॉग जो रहियो आहे उहो इहो आहे त सिविलियन सुप्रीमेसी कीअं बहाल थींदी ऐं जेका हींअर मौजूदा हिननि जे PTM जी हुकूमत में अञा वधीक कमज़ोर थी आहे उनखे कीअं बहितर करे सघिजे थो उन हिसाब सां हुयो। पर हाणे त महसूसु इहो पियो थिए त सिविलियन सुप्रीमेसी जो त ख़्वाब बि हाणे ॾिसणु छॾे ॾिजे।
छाकाणि त पाकिस्तान जे अंदरि इक़्तिदार जी वारा फेरी उहा हाणे जमहूरियत पसंदि ऐं दावेदार जेके जमहूरियत जूं जमायतूं आहिनि उन्हनि बि हाणे इहो तइ करे वरितो आहे त हिक ॿिए सां वाराबंदी ते एस्टेब्लिशमेंट सां मिली करे गॾिजी करे उन्हनि जे आशीर्वाद सां कीअं जेको आहे सो गॾु रहिबो। मूंखे ईअं थो लॻे त हींअर हिननि खे ख़ुदि इन टास्क जे लाइ बि एस्टेब्लिशमेंट हिकिड़े हिन रस्ते ते दग ते लाथो आहे त पहिरीं तव्हां पाण में तइ करे वठो त जेकॾहिं चूंडुनि जो ऐलान थिए थो त तव्हांजो हिक ॿिए सां रवैयो छा हूंदो आहे, या हिक ॿिए सां टकराव में वेंदो या गॾियल तौर ते अॻे जे लाइ ईंदड़ वक़्त में का हुकूमत ठाहिण जे लाइ का रिथाबंदी कंदव। जेकॾहिं पीपल्स पार्टी ऐं नून लीग जीअं हिन वक़्तु जेको आहे थोरो नज़र पियो आयो त पंजाब में पीपल्स पार्टी एक्सेस करण खां पोइ शायदि नून लीग खे के एतिराज़ात पैदा थींदा त उहा शइ एस्टेब्लिशमेंट खे बि नज़र ईंदी हूंदी त छा इन जो बेनिफिट वरी को ॿी का धुर त न वठी वेंदी। तंहिंजे करे उन टास्क खे पूरो करण जे लाइ हिननि हाणे गॾिजी पाण में इहो डायलॉग करणु शुरू कयो आहे। हिन खे आउं कनेक्ट कयां थो माज़ी जे मीसाक जमहूरियत सां जेको बि परवेज़ मुशर्रफ सां हिननि जे ॻाल्हियुनि खां पोइ जो या हुन जे दौरान ई हिकिड़ो नतीजो हुयो जॾहिं इहा शइ साम्हूं आई त तव्हां पाण में पहिरीं तइ कयो त कीअं थींदो, पोइ तव्हां ॾिठो त 2007 में कीअं उहे सभु शयूं वापसि थियूं, NRO थियो ऐं मियां नवाज़ शरीफ़ खे बि रिलीफ मिली वियो, जेके 2 दफ़नि खां पोइ वज़ीर आज़म नथे थी सघिया उहो उन्हनि जे लाइ दग जेको आहे खुली वियो। फ़ाइदो हुनजो कंहिं वरितो कंहिं न वरितो उहा अलॻि ॻाल्हि आहे, पर हिन वक़्तु बि सूरत हाल इहा आहे त हाणे इहे मुल्क जूं 2 वॾियूं जमायतूं उन्हनि इहो हाणे तइ करे वरितो आहे त हिन मुल्क खे असांखे मिली करे गॾिजी लुटणो ऐं फुरणो आहे, इक़्तिदार में हमेशह रहणो आहे ऐं पोइ उन में हाङे में कॾहिं हिक ॿिए खे सिर्फ़ु वफ़ाक़ी हुकूमत जेकॾहिं हिकिड़ी धुर वटि आहे त सूबाई हुकूमत ॿिए जी खे हुनखे छेड़छाड़ुनि सां नाहे करणी। जीअं माज़ी में ईअं रहियो जॾहिं पीपल्स पार्टी जी हुकूमत आई त पंजाब हुकूमत नून लीग वटि रही, वरी जॾहिं वफ़ाक़ी हुकूमत जेका आहे सा 2013 खां पोइ नून लीग वटि आई त सिंध हुकूमत खे हुननि बिल्कुलु बि कोन छेड़ियो, न रुॻो एतिरे हद ताईं पर सिंध जे अंदरि पॉलिटिकल एक्सेस ई ख़तमु करे छॾी नून लीग, जंहिंजे नतीजे में सिंध जे अंदरि जेका बि हींअर इलेक्टेबल्स ऐं एलीट क्लास आहे उन सॼे जो सॼो पाण खे पीपल्स पार्टी ॾांहुं रुजू कयो ऐं अॼु बि उहा सूरत हाल आहे। त हाणे जेका मौजूदा वक़्त में हिननि धुरियुनि कहिड़ी बि का रिथाबंदी कई आहे उन में अवाम जे भले जे लाइ, सिविलियन सुप्रीमेसी लाइ, जमहूरियत जे बहितर मुस्तक़बिल जे लाइ, मुल्क जे कंहिं बि ईंदड़ वक़्त में बहितर मुस्तक़बिल जे लाइ मुआहिदा कोन हूंदा। जेके बि चार्टर्ड आहिनि उहे हुननि जे पंहिंजे इक़्तिदार खे गॾिजी करे हलाइण जे लाइ आहिनि। मुंहिंजो अंदाज़ो इहो आहे त हिन वक़्तु पीपल्स पार्टी ऐं नून लीग पाण में इन ते बि वञी करे हिक ॿिए सां हमाहंगी या उन में एग्रीमेंट करे वठंदा त जंहिं वटि बि नेशनल असेंबली जे अंदरि नंबर ऑफ वोट्स जो तवाज़ुन जेॾी महिल ॾिठो वेंदो त केतिरो आहे, त जेकॾहिं जंहिं वटि बि हिकिड़ी अक्सरियत आहे त उनखे कंहिं बि तरह सां अपोज़ न कंदा ऐं पोइ जेके इतिहादी आहिनि ॿिया उन्हनि सां मिलनि या थी सघे थो PDM ई सॼी गॾिजी करे उन पाण में ठाहिनि, पोइ उनजी विरासत थींदी सदारत ऐं वज़ारत उज़मा ते। त आइन मुमकिन आहे त इहो बि थी वञे त जेकॾहिं पीपल्स पार्टी पाण वटि वधीक सघ रखे थी नेशनल असेंबली में त सदारत नून लीग खे ॾिनी वञे, ऐं जेकॾहिं नून लीग नेशनल असेंबली में वधीक सघ रखे थी त वरी सदारत पीपल्स पार्टी खे ॾिनी वञे। इन हद ताईं बि इहे जमायतूं वञी सघनि थियूं, छाकाणि त हुननि जो हाणे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु मक़सदु आहे इक़्तिदार में रहणु ऐं इक़्तिदार में हर ज़रिए सां हर तरीक़े सां अचणु, ऐं उन इक़्तिदार जी हासिलात लाइ ख़ुदि हाणे एस्टेब्लिशमेंट खे बि इहा ई ज़रूरत पइजी वई आहे त इन्हनि धुरियुनि सां गॾिजी करे शिराकतदारी कनि, छाकाणि त हाणे पाकिस्तान जे इक़्तिदार में सिर्फ़ु शिरकत हिननि जमायतुनि जी न बल्कि ॿियनि जिन धुरियुनि जी आहे उन्हनि खे बि हाणे सम्झ में अची वियो आहे त पाण में हिक ॿिए सां गॾिजी करे डायलॉग करे या मुआहिदा करे उन सां ई अॻिते वधी सघिजे थो, न त ॿी सूरत में जेको हिकिड़ो माहौल जुड़ियो आहे उहो माहौल उन्हनि जे लाइ ॾाढो ख़तरनाक थी थो सघे। ऐं जेकॾहिं ईंदड़ वक़्त में हींअर मूंखे इहा शइ सम्झ में अचे थी पई त जॾहिं इहो तइ थो कयो वञे त चूंडुनि जो शेड्यूल इलेक्शन कमीशन पधिरो कंदी ऐं उनजो अख़्तियार हूंदो त इन मां बि इहे शयूं वाज़िह थींदियूं त अॻिते हली करे सूरत हाल छा थी बीहे ऐं उहो कंहिंजे इशारे ते लॻे। ॿी सूरत हाल जेका हुई जॾहिं आसिफ ज़रदारी बयान पंहिंजो इंटरव्यू में चई छॾियो त जॾहिं आऊं चाहींदुसि त चूंडूं थींदियूं त इन जो मक़सदु इहो हो त एस्टेब्लिशमेंट हिन वक़्तु वधीक आशीर्वाद उनजो ज़रदारी ते आहे, ज़रदारी ते घणे आशीर्वाद हुजण जे करे ई हुन इहा हिकिड़ी लाइन ॾेखारी जंहिंखां पोइ नून लीग खे इहा ज़रूरत थी पई आहे त पीपल्स पार्टी सां गॾिजी हाणे इहो तइ करे
त ईंदड़ वक़्त जे अंदरि इक़्तिदार खे कीअं हिक ॿिए सां विराए हिसो भाङो जेको आहे सो खणंदा। पंजाब जे अंदरि जेका सूरताल आहे उनखे कीअं कंट्रोल कयो वेंदो, उहो 100% मैनेज करे जेकॾहिं नून लीग खे ॾिनो वेंदो जी त पोइ नून लीग हर क़िस्म जे एग्रीमेंट जे लाइ तयारु हूंदी। अदरवाइज़ फेयर एंड फ्री इलेक्शंस जेकॾहिं थियनि थियूं जी मुल्क जे अंदरि त उन जा नतीजा बिल्कुलु ईअं न हूंदा जेके ही पाण सोचो सम्झो या अज्यूम कया वेठा आहिनि। बिल्कुलु तंहिंजे करे हिन वक़्तु आउं सम्झां थो मुल्क जे अंदरि वधि खां वधि जेका ख़राब शइ आहे उहा इहा आहे त सिविलियन सुप्रीमेसी जेका 70 खां वठी करे कर्टेल डाउन थियणु शुरू थी आहे, जी घटिजणु शुरू थी आहे, उहा हाणे उहा ख़तमु थींदी थींदी आख़िर में अची करे हिते पहुचंदी जो आइनी तौर ते लेजिटिमेट करे हिकिड़े इदारे खे पंहिंजे मुकमिल अख़्तियारनि में हिसो पती ॾेई छॾींदा। जी ठीक सर, इनाम भट्टी साहब थैंक यू सो मच। डॉक्टर अयूब शेख साहब वेलकम चऊं पिया सर अव्हांखे शो में। डॉक्टर साहब महिरबानी। हा तव्हांजी वॾी महिरबानी सर। मूंखे यादि आहे अव्हां चयो त पीपल्स पार्टी खे चौथे ऐं पंजे घेरे जे लाइ हिकु त ख़ैबर पख्तूनख्वा में, ॿियो बलूचिस्तान में, ऐं टियों वरी इस्ताहकाम में पाकिस्तान जेका पार्टी आहे उन ते कमु करणु खपे। हाणे लॻे ईअं थो त पीपल्स पार्टी अञा बि टॉप गियर में डायरेक्ट अची वई आहे जो नवाज़ लीग सां गॾिजी करे इहो जेको ग्रैंड चार्टर आहे उन ते कमु हले पियो ऐं ईंदड़ हुकूमत बेतादिन जी हूंदी, अहिड़े क़िस्म जूं ॻाल्हियूं जेके आहिनि उहे तय थी चुकियूं आहिनि। अव्हांजो कमेंट सर। महताब वॾी महिरबानी। सभ खां अवल सॼी दुनिया में जेके बि माण्हू अॼु जिन ईद मल्हाई आहे मुंहिंजे पारां ऐं टाइम न्यूज़ जे पारां उन्हनि खे मुबारक हुजनि, ऐं जेके असांजा पैनलिस्ट वेठा आहिनि उन्हनि खे अॻुवाट सुभाणे जूं ईद मुबारक हुजनि तव्हां समेत। हिकिड़ी ॻाल्हि त इहा आहे। ॿी ॻाल्हि इहा आहे हिन ईद ते मुंहिंजो ख़्यालु आहे त सिंधी माण्हुनि खे पंहिंजूं अनाऊं क़ुर्बान करण लाइ, पंहिंजी नारेबाज़ी क़ुर्बान करण लाइ, पंहिंजी जज़्बातियत क़ुर्बान करण लाइ ऐं पंहिंजे हरूभर हुश ते ख़ुशि रहण वारी वाह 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 जी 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 इन मां हाणे इहे सभु किसा क़ुर्बान करण जो सुभाणे ॾींहुं अथव। वधीक तव्हांजी मर्ज़ी आहे महिरबानी जेकॾहिं सिंधी माण्हुनि खे मतिलबु हिन दफ़े बि इहा कुर्बानी इहो सभु कुझु जेको आहे उहो अवाम जी ज़िम्मेवारी उहो ॾे, बाक़ी हुकुमरान दुबई में वेही ईद मल्हाइनि। अयूब साहब वसतुल्ला ख़ान हिकिड़ो स्टेटस रखियो आहे जी त हिन दफ़े पाकिस्तानी पाकिस्तान में ईद मल्हाईंदा ऐं असांजी क़यादत दुबई में ईद मल्हाईंदा। तो असल ॻाल्हि इहा त इहे सभु ॻाल्हियूं अहिड़ियूं आहिनि जेके नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं आहिनि। मिसाल मां तव्हांखे हिकिड़ी नंढड़ी ॻाल्हि हीअ थो ॿुधायां त गुज़िरियल 1 महीने में तव्हां असां सभिनी चयो त आसिफ अली ज़रदारी साहिब जो सिको हले थो। जी तव्हां ॿ ॾींहं अवल ॾिठो त मियां नवाज़ शरीफ़, मियां शहबाज शरीफ़, मोहतरमा मरियम नवाज़ शरीफ़ साहिबा ऐं सभु अचे दुबई पहुता ऐं ओचितो ख़बर पई त 2 ॾींहं अवल जेको दुबई मां आयल हो जनाब आसिफ अली ज़रदारी साहिबु ऐं जनाब बिलावल भुट्टो ज़रदारी साहिबु, जी उहे सभु नवाज़ शरीफ़ सां मिलणु हलिया पिया। भला न मिलनि हा, मिलणु ज़रूरी हो। भला न ॻाल्हाइनि हा, ॻाल्हाइणु ज़रूरी हो। भला पॉलिटिक्स खे छॾे हिल क़ुर्बानी जे वाटनि ते ढोरनि ढगनि ते ॻाल्हाइनि हा, क़ुर्बानी खां सवाइ ॿिया मुल्क जा मामला इलाही आहिनि। हिन करे हिन दफ़े जेके ॻाल्हियूं थियूं आहिनि उहे ॻाल्हियूं 2-3 आहिनि। हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे जेको कुझु दोस्तनि ॻाल्हायो त वज़ीर आज़म सदर केरु थींदो, हीउ थींदो, हू थींदो, उहे सभु किस्सा बि हूंदा, पर वॾे में वॾो किस्सो हीउ आहे त पाकिस्तान हाणे तइ करे छॾियो आहे त सिंध बलूचिस्तान, पंजाब ऐं ख़ैबर पख्तूनख्वा उन जूं जेके बि पॉलिटिकल पार्टियूं आहिनि, जेके बि उन्हनि जूं पॉलिटिकल सियासी तंज़ीमूं आहिनि, उन्हनि सभिनी इहो तइ कयो आहे त जिते पुॼी न सघिजे उते पहिरियां चइबो भॼण कमु वरियामनी। जी हाणे थियो आहे इहो त हुणे ख़बर आई है हिज़र साढा भाई है, तो सभु ख़िज़र जा भाइर थी विया आहिनि ऐं सभु पाण में भाउ भेण थी विया आहिनि। इन करे पाकिस्तान जी स्टेब्लिशमेंट अॼु जंहिं सहूलियत वारे नुक़्ते नज़र ते बीठी आहे जी उन में सिंधी क़ौम परस्त हुजनि या पंजाबी अक़लियत पसंदि हुजनि, उन में साउथ वारा हुजनि या बलूचिस्तान वारा हुजनि, सभिनी चयो आहे जिते पुॼी न सघिजे उन्हनि सां शामिलु थी वञिजे अंग्रेज़ी कॉल आहे। तो असां आस्ते आस्ते अंग्रेज़ी पढ़णु शुरू कई आहे, इन करे अंग्रेज़ी कॉलनि ते अमल करणु शुरू कयो आहे। हिकिड़ी ॻाल्हि त इहा आहे। जी ॿी ॻाल्हि इहा आहे त पाकिस्तान में
ही जेको शेख रशीद चए थो न 48 कलाक, अॻे चवंदो 48 कलाक सरकार शेख लाइ रशीद त हर ॿिए बयान में त टाइम वधाईंदो वेंदो आहे। इन करे तव्हां अॻिते हुन ते न ॻाल्हाईंदा कयो, पर हाणे ही 48 कलाक जेके IMF लाइ अहम ॾिना अथई न, जी हुनखे ख़बर पइजी वई आहे त IMF हुननि खे चयो आहे त भाई ईद जे सगोरे ॾींहं ते शायदि को चङो ऐलान असां कयूं। ऐं नवाज़ लीग या मियां नवाज़ शरीफ़ साहब जेको आहे उहो वरी उनखे ईद जे सगोरे ॾींहं सां गॾे ऐं IMF जी जेका डील आहे उनजे थियण खे ख़ुदि हिकिड़ो रंग ॾिए। आउं सम्झां थो त पाकिस्तान में असांजी कार उन मौलवी साहबारी थी आहे जो हिकिड़ो हुजरे में पकड़ियो छो मौलवी छोरेबाज़ी कंदे तो छोकिरे पंहिंजे अबे खे चयो त अबा मां हिते मदरसो न पढ़ां, मूंखे ॿिए मदरसे में ट्रांसफर कराए। तो ॿिए मदरसे त मौलवी उनखे चयो त भाई हिन जो सर्टिफिकेट ॾियो, ट्रांसफर सर्टिफिकेट। त मौलवी हुनखे चयो साईं निसाब हरनि साॻियो अथई, वधीक तुंहिंजी मर्ज़ी। तो पाकिस्तान में पॉलिटिकल निसाब जेको आहे न हाणे सूबनि ते न आहे, सॼे मुल्क ते बि न आहे, हाणे आलमी निसाब जी ॻाल्हि कयूं। आलमी निसाब में अव्हांखे इहो सभु कुझु करण जो तय थियल आहे, हुकुम मिलियल आहे ऐं फ़क़ियूं फ़र्क़ु कनि जॾहिं अमर थिए उन्हनि खे। इन करे आलमी तौर ते सभिनी खे चयो वियो त भाउ पहिरें घेरे मां ॿिए घेरे मां टे घेरे मां निकिरी अचो, हाणे चोथे ऐं पंजे घेरे में पहुची वञो। पंजे घेरे में हाणे तय थियणो आहे अॼु राति जो, मां त तव्हांखे ॿुधायां अॼु राति जो तय थियणो आहे त जहांगीर तरीन अॼु आख़िरी ॻाल्हि कहिड़ी थो करे, ठीकु जनाब आहे। आसिफ अली ज़रदारी साहब सां, जनाब मियां नवाज़। हिकिड़ी ॻाल्हि तव्हां ॾिठो, जीअं क़ुर पाक में ॾिठो तव्हां लिखियो आहे न, पंहिंजो अव्हां पढ़ियो आहे त ऐं तव्हां ॾिठो त कीअं वॾा वॾा ढिंग उहे किविलियुनि खां बि नंढा थी विया। तव्हां पाकिस्तान में हाणे वॾा ढिंग किविलियुनि खां नंढा नथा ॾिसो। जिन जी वापिशाही, जिन जी आमिरत ई, जेके आमिरत नवाज़ हुआ, जेके आमिरत जा तुफ़ैली हुआ, जेके ॻाल्हाईंदा त माण्हू अखियूं बंदि करे ईमान आणींदा, कन बंदि करे उनखे ॿुधणु शुरू कंदा, उहे सभु डायनासोर्स जेके आहिनि, उहे वक़्त जा पॉलिटिकल डायनासोर्स, उन्हनि खां तमामु वॾी ग़लती थी। जी जीअं डायनासोर ग़लती थी त सर्दी ऐं गर्मी जो हुनखे बैलेंस करणु न आयो, ईअं पाकिस्तान जे पॉलिटिकल डायनासोर्स खां ग़लती थी। पोइ 9 मई ते पाकिस्तान जी आर्मी जे ख़िलाफ़ जेका हरकत करे वेठो या कराए वेठो, उहा हुनखे ॻिची पइजी वई। मुंहिंजो पंहिंजो ख़्यालु हीअ आहे त हीउ वक़्तु आहे सिंधी माण्हुनि खे हिकिड़ी ॻाल्हि सम्झण जो, उहो ही त सिंधी माण्हुनि खे पढ़णो घणो आहे, सिंधी माण्हुनि खे लिखणो घणो आहे, सिंधी उस्तादनि खे, सिंधी टीचर्स खे, सिंधी लेक्चरारनि खे, सिंधी प्रोफेसरनि खे ऐं सिंध जे यूनिवर्सिटियुनि खे तमामु घणी महिनत करणी आहे। महताब साहब अॼु हज जो ॾींहुं आहे, हज जे ॾींहं ते मतां तव्हां बि ग़रीब आहियो, ग़रीबनि जी दुआ अलाह साईं ॿुधे। जी डॉक्टर साहब। यूनिवर्सिटी ही असांजूं यूनिवर्सिटियूं न, इहे जेकॾहिं सिंधियुनि खे दग ॾियण जो को कमु कनि, यूनिवर्सिटियुनि जा ही ॿई हेठों प्रोफेसर वेठा अथव न, इन्हनि खे ई भला बाता, इन्हनि जे मुआबे इन्हनि जे तुफ़ैल सभिनी खे ॿाहूं ॿधी चऊं त हे ईमान वारो असांखे को रस्तो ॾियो। ऐं सिंध जूं यूनिवर्सिटियूं मुशाहिदो करे ऐं पंहिंजो पाण खे बि अहल कनि, पंहिंजे उस्तादनि खे बि अहल कनि, पंहिंजे शागिर्दनि खे बि अहल कनि। जी मुंहिंजो पंहिंजो ख़्यालु हीअ आहे त हाणे टाइम न्यूज़ खे पाकिस्तान जे अंदरि पाकिस्तान जी पॉलिटिक्स जो जीअं त निसाब हरनि साॻियो आहे, इन करे हाणे नयूं ॻाल्हियूं खणी अचणु खपनि ऐं पुराणे निसाब खे छॾणु खपे। ठीकु महताब ठीकु आहे डॉक्टर साहब। डॉक्टर अवां साहब सवलो ॿियो टॉपिक अहलियत ते ई आहे, अहलियत जी ज़रूरत कोन्हे हिते। मां बि इहो ई पियो चवां त डॉक्टर साहब आसान करे ॾिनो आहे ॿिए टॉपिक ते स्विच करणु, जेको हुननि चयो त सिंध जे नौजवाननि खे पढ़णु वधीक खपे, लिखणु वधीक खपे। त डॉक्टर साहब लिखियलु पढ़ियल जेके नौजवान आहिनि उहे वीचारा रोज़गार जे इंतज़ार में आहिनि ऐं मेरिट ते बि उन्हनि खे रोज़गार न पियो मिले। नसीर अहमद साहब, अव्हांजो तजियो सर, ख़दशा जेके उन्हनि जो इज़हार कयो पियो वञे, हज़ारे जायूं ख़ाली पियल आहिनि, इश्तिहार ॾिनल आहिनि, टेस्ट थी चुकी, उनखां पोइ पास थींदड़ उमेदवारनि खां डॉक्यूमेंट्स घुराया विया, पर वरी उहे नौकरियूं उन्हनि खे बजाए मेरिट ते मिलण जे साॻियो ई सिफ़ारिशी कल्चर, साॻियो ई पैसनि एवज़ उहे नौकरियूं जेके आहिनि उहे ॾिनी पियूं वञनि। अहिड़े क़िस्म जूं शिकायतूं ऐं एहतिजाज हिन ते हलंदड़ आहे। इहो अहम मामिलो आहे सर, नौजवाननि में अहसास महरूमी वधे पियो। नसीर साहब मुस्तक़िल मिज़ाजी आहे न हुकूमत जी, हिनखे तव्हांखे साराइणु घुरिजे। जॾहिं खां आया आहिनि तॾहिं खां ईअं ई कनि पिया।
इन मामले ते वीचारा को कंप्रोमाइज़ कोन था कनि, मज़बूती सां उन रसीअ खे पकड़ियो बीठा आहिनि ऐं टोला टोला नथा थियनि। इन में पाण में ॾाढो ठीकु तरह सां हिसाब किताब में विराए सिराए खाइनि था। नसीर साहब, मेरिट क़ुरान पाक जी जेका आयत तव्हां हिते सिंध जो हुक्मराननि ते अडॉप्ट कई आहे, कमाल आहे, सलाम आहे। अयूब साहब, अवाम बि त शुरूआत कई क़ुरान पाक जी जो रेफरेंस ॾिनो ऐं नसीर साहब न बि न, उहो ई मां वरी त रेफरेंस ॾिनो। रिकग्नाइज़ कयो, मां त चवां, मां त प्रेस थो कयां न, कमाल करे छॾियो अॼु तव्हां। कमाल करे छॾियो चवां थो नसीर त साहब। का त रसी आहिनि जेका मज़बूतीअ सां पकड़ियो बीठा आहिनि हुकूमत वारा, वाह। ऐं उहा रसी आहे त ॿियो सभु कुझु थी वञे, हिन धरतीअ जे टुकड़े ते ख़ुदा न ख़ास्ता अहिड़ो ॾींहुं न अचे जॾहिं मेरिट ते शयूं थियण लॻनि। इन ते हुकूमत जो माना मज़बूत मौक़िफ़ आहे, उन ते क़ाइमु आहे, एतिरो मज़बूतीअ सां त मार्शलाउनि जे ख़िलाफ़ बि शायदि क़ाइमु न रहिया हुजनि जेतिरो इन ते क़ाइमु रहिया। त इहा ॻाल्हि हुननि जे हाणे माना सुतीअ में पियल आहे, इन तां हू कोन हटंदा। सो नौजवाननि लाइ ॿ ऑप्शन, या त वञनि ख़ानगी सेक्टर में मेहनत मज़दूरीअ ते भाड़े न वञी पंहिंजे हथ पेर हणी पंहिंजो रोज़गार कनि, इंतिहाई बाइज़त रोज़गार मिली सघे थो, पोरियो करिणो थो पए। या जेको हिकु अधु ढोल ढगो बची पियो अथनि अञा बोर्ड में, उहो ईंदड़ बोर्ड में मथां वरी ॿुॾी वञे, तंहिंखां खपाए नौकिरी वठी वठनि जेतिरा ॾींहं हली। सो 2-2.5 लख 3 लख 5 लख न, हाणे ॻाल्हि करोड़नि जी पई हले, छो त खाता बि तड़नि एक्साइज़ कीअं था भायो। तो जॾहिं एक्साइज़ जहिड़ी नौकिरी हूंदी, भली ग्रेड 14 हुजे, उन सां गॾु ज़िंदगी ऐं आख़िरत जूं कई नेमतूं ॿियूं बि सलाड़ियल आहिनि न, रुॻो पघार जो मामिलो थोरी आहे। तंहिं करे इन मामले में हुकूमत बिल्कुलु क्लियर आहे। इन क़िस्म जूं वैकेंसियूं संभाले रखियूं वेंदियूं आहिनि। अॻे अख़बारनि में ध्यानु तलब ईंदो न त ही बयानु रखियो वञे रिकॉर्ड ते, जीअं वक़्त सिर कमु अचे, त ही नौकिरियूं ख़ाली रखियूं वेंदियूं आहिनि जीअं वक़्त सिर कमु अचनि। अॻियां इलेक्शन जी सीज़न आहे। मूंखे हिन हुकूमत मां का उमेद कान्हे त हू या 14 ग्रेड खां हेठि वारियूं नौकिरियूं ईमानदारी सां मेरिट ते ॾींदी। मथे मजबूरी थी पई कि उहो इलेक्शन पंहिंजो आहे पब्लिक सर्विस कमीशन, हुन में बि घणी वारदातूं थियल आहिनि, पर वरी कुझु न कुझु थी थो वञे। मां ज़ाती तौर नौजवाननि खे हाणे सलाह इहा ॾींदो आहियां त हिन हुकुमराननि वॾेरनि ऐं हुनजे चमचनि जे पुठियां पंहिंजूं जुतियूं न घुसायो, पंहिंजा वालदेन खे परेशान न कयो, पंहिंजी हकेलाल जी कमाईअ मां रोज़ीअ मां वरितल ढोर ठगा ऐं ॿियूं असेट्स न विञायो। इन ई रक़मुनि मां का नंढा कारोबार कयो, शहरनि में अचो, शहरनि में महिनत मज़दूरीअ सां हकेलाल जी अगरि कमाई खपे त जाम मिली वेंदी, बाक़ी एक्साइज़ एंड टैक्सेशन वारी ॿी कमाई जो ज़िमो नथो खणे। सर, न रुगो एक्साइज़ एंड टैक्सेशन, पर असिस्टेंट फूड ऑफिसर जी नौकिरी बि का घटि न आहे। जी जी, कणिक जूं बारदाने जूं बहारूं अलाए, मां चवां थो हिन मुल्क में अहिड़ियूं नेमतूं न, असां रुगो उनखे सुञाणो नथा ऐं उन नेमतुनि जो कड़ियुनि कड़ियुनि जो इनकार कयूं हिन हुकूमत जे। वरी हिकु भेरो तो इहो सिलसिलो हलंदो। बिल्कुलु नसीर साहब, वरी हिकु भेरो ॿीहर कुआ जेके आहिनि उन्हनि जूं मौजूं बि थियण वारियूं आहिनि। जी जी, बिल्कुलु ईअं ई थींदो। ही सीज़न ई अचे पई, इन्हनि ॾींहंनि जे लाइ अचे पई। तो इहा का नई शइ कान हूंदी, इहा रिवायत आहे जेका बरक़रार रखी वेंदी, उहा असांखे साफ़ नज़र अचे पई। इन में हरू भरू परेशान थिए। ठीकु आहे नसीर मेमन साहब, थैंक यू सो मच सर। प्रोफेसर डॉक्टर नाम भट्टी साहब, अवां ॿुधो पिया सर? जी मेहताब डॉक्टर साहब, वॾो अलमियो आहे अवां इन ई शोबे सां सिलाड़ियल आहियो, तालीम सां ख़ासि तौर ते नौजवाननि खे तालीम ॾियो पिया, उन्हनि खे इंजीनियर्स बणायो पिया, पर वरी उहो इंजीनियर जेको आहे टेस्ट बि पास करे, उन खां पोइ इंटरव्यू में बि क्वालिफाई थी वञे, पर पोइ वरी जॾहिं फाइनल मरहलो अचे त उन खां वरी डिमांड कई वञे सिफारिश जी, पैसनि जी या के पर्चे जी, त उहो नौजवान वीचारो छा करे। अहसास महरूमी एतिरी हद ताईं वधी वियो आहे सिंध जे नौजवाननि में, उन्हनि जे लाइ का सलाह ॾियो ऐं इन ते अवां छा कमेंट कंदव? जीअं नसीर साहब चयो त इन ते त साबित कदम बीठा आहिनि हुकुमरान। मेहताब, पाकिस्तान में हाणे इहा सूरत हाल आहे ऐं ख़ासि करे पीपल्स पार्टी जे दौरे हुकूमत में हिकिड़ो मशहूरु किस्सो आहे न त कंहिं बादशाह खे कंहिं वज़ीर जी शिकायत मिली त हू रिश्वत पियो वठे ऐं जिथे बि हुनखे रखूं था उते जेको आहे सो पंहिंजो को न को खांचो करे थो वठे। पोइ उनखे चयूं त समुंड ते रखोसि ऐं उते लहरूं ॻणे। पोइ उन लहरूं ॻणण ते बि उन जेको आहे पंहिंजो तरीक़ेकार वारदात जेका आहे उहा साॻी रखी, उते जहाज़ जेके आया पे ॿाहिरों उन्हनि खे रोके पे छॾी त कोई बि न अचे ऐं लहरूं को ॻणिया ऐं उहे लहरूं मुतासिर थियनि थियूं। पोइ नतीजो इहो निकितो त साॻियो ई उन्हनि जहाज़नि खां वरी पैसा वठणु शुरू कया। तो हिते बि पीपल्स पार्टी जे दौरे हुकूमत में तव्हां कहिड़ो बि तरीक़ेकार अख़्तियार कयो, कहिड़ो बि सिस्टम ठाहे ॾियो, हू तव्हांखे उन मां को न को उहो मनफ़ी पासो कढी ॾींदा, करप्शन जो उहो दस्त कढी ॾींदा, जंहिंसां हुननि खे उहो पंहिंजो तरीक़ेकार जेको आहे करिणो आहे, जेका वारदात करणी आहे थींदी रहे। मेरिट जी जेका सूरत हाल आहे उहा
नौजवाननि खे हाणे सोचणु घुरिजे त हू सरकार जे इन रविश जे ख़िलाफ़ ऐं सरकार जे इन तरीक़ेकार जे ख़िलाफ़ जेका गवर्नेंस जो बुनियादी उसूल आहे उन जे ख़िलाफ़ छा था सोचनि ऐं छा था कनि। छाकाणि त मूंखे यादि आहे त अरब स्प्रिंग में अलजज़ाइर वारो जेको शुरूआति थी उहा उन बेरोज़गार नौजवान जे रेड़े खे पुलिस वारे जे उंधे करण खां पोइ शुरू थियो, जंहिंखां पोइ जेको आहे उते एतिरा सारा वॾा मामला शुरू थिया ऐं नेक्स्ट मुल्क में हिकिड़ो इनकलाब अची वियो। त इन जे करे ई तव्हां जेको आहे हिते नौजवाननि खे जेकॾहिं इन तरीक़े सां तव्हां लॻाईंदो जो हुननि खे जेको आहे सो तव्हां मेरिट जे बजाए हिननि खे ॾींदो उन्हनि जे वॾेरनि जे ऐं हवाले उन्हनि दलालनि जे, ऐं दलाल लफ़्ज़ न इस्तेमालु कनि त बहितर आहे, पर ब्रोकर जेके विच में हुजनि था जेके उनजी सॼी तव्हांखे जेको आहे सो कराए था ॾियनि पिया लेन देन, उहा करे ॾींदो त उहे यकीनी तौर ते उहे उन ते पैसा ई रखंदा। हींअर पब्लिक कमीशन सर्विस जे लाइ बि सभई शयूं उहे सभिनी खे साम्हूं आयूं पए त केतिरा पैसा वरिता था वञनि। हींअर ही जेको सॼो ड्रामो जेॾी महिल थियो हुयो उन वक़्तु ई असां इहो चयो पए त ही जेको तव्हां टेस्टूं रखो था इहो हिकिड़े पासे उन्हनि ॿारनि खां तव्हां उहे पैसा बि ख़र्चु कराईंदो, सुभाणे जेॾी महिल नौकिरियुनि जो वारो ईंदो त उन वक़्तु तव्हां उहे सिधियूं पंहिंजा सिधा लेटर कढी जारी करे ॾींदो पंहिंजनि उन्हनि माण्हुनि खे जिन खां तव्हांखे पोलिंग स्टेशन संभालाए, जिन खे बि हिकु हिकु पोलिंग स्टेशन ॾियो था उहे नौकिरियूं तव्हां उन्हनि खे ॾींदो। त पीपल्स पार्टी तइ करे वरितो आहे त सिंध जा वसीला हिकु पासे कीअं नीलाम करणा आहिनि, ॿिए पासे सिंध जो गवर्नेंस जो सिस्टम कीअं तबाह करणो आहे, ऐं टे पासे सिंध जे अंदरि अहलियत खे ऐं ईमानदारी खे ऐं मुआशरे जे अंदरि उन सिस्टम खे कीअं तबाह करणो आहे जो हर हिकु माण्हू इहो ई इन ते यकीन करणु शुरू करे त इहो ई दंग अथो इन ते ई हलणु शुरू कयो। छाकाणि त पोइ अल्टीमेटली असां तव्हांखे बि सभिनी खे माण्हू सलाहूं इहे ई ॾियनि था त जॾहिं सिस्टम इहो आहे, तरीक़ेकार इहो आहे, दौर इहो आहे, इन दौर सां गॾु हलण जे लाइ तव्हांखे बि ईअं ई थियणो पवंदो ऐं अहिड़ा ई थींदो तॾहिं ई तव्हां बि कुझु हासिलु करे सघंदो ऐं कॾहिं तव्हां जेको आहे सो कंहिं मनसब ते पहुची सघंदो। ॿिए पासे आहे अहलियत, ईमानदारी, उनजो जॾहिं इन तरीक़े सां गलो घुसियो वेंदो त यकीनी तौर ते मुआशरे जे अंदरि केर बि उन अहलियत ऐं ईमानदारी खे न पंहिंजे लाइ, न पंहिंजे मिटनि माइटनि जे लाइ, न पंहिंजे वालदेन जे लाइ को इज़त भरियो या बहितर को सम्झंदो सोच, सम्झंदो ही चरिया आहिनि बेवकूफ़ हिननि खे दुनियादारी अचे पहुची। तो हाणे दुनियादारी जो नालो पीपल्स पार्टी ऐं ज़रदारी आहे, तो उन दुनियादारी सां हलण जे लाइ तव्हांखे फूड डिपार्टमेंट हुजे या खणी कहिड़ो बि डिपार्टमेंट, तव्हां नालो खणो अहिड़ो डिपार्टमेंट जंहिंमें तव्हां सोचे सघो त हिते रिश्वत थींदी न हूंदी, पर तव्हां पीपल्स पार्टी खे उहो डिपार्टमेंट ॾींदो, हू तव्हांखे उन मां रिश्वत जो ज़रियो तव्हांखे कढी ॾेखारींदा। तव्हां मां सम्झां थो त हिन वक़्तु को बि अहिड़ो डिपार्टमेंट कोन्हे, ईंदे लेबर डिपार्टमेंट हींअर चवनि था उनजो बि इहे ई भर्तियूं थींदियूं, पर लेबर डिपार्टमेंट में वरी जेके वींदा त पैसा जॾहिं ॾेई ईंदा त पोइ उहे उते कीअं कारोबार कंदा, कीअं कमाई कंदा। त बिल्कुलु कंहिं इन्वायरमेंट जो नालो खणो त इन्वायरमेंटल वारनि जा उन्हनि खे जेॾी महिल पैसनि ते ॾींदो तव्हां खाता त उहे बि ईअं ई कंदा। त तंहिंजे करे यूनिवर्सिटियूं हुजनि, नंढी हिकिड़ी रेवेन्यू खाते में जेके रेवेन्यू भरे करे ईंदा सर, रेवेन्यू खाते में जेके रेवेन्यू भरे करे ईंदा त वरी उहे रेवेन्यू जनरेट बि त कंदा न सर। हाणे इहो सम्झो त सिंध गवर्नमेंट अरबा रुपयनि जी आसानी बणिजी वई आहे ऐं उहे अरबा रुपया जेके बजेट जो हिसो न आहिनि, बजेट खां ॿाहिरि जेका उन्हनि खे आमदनी कमाई करणी आहे इन नौकरियुनि विकिणण ते, ऐं पोइ वरी जेके उते अपॉइंट थींदा उन्हनि जी पोस्टिंग जे ज़रिए वरी उन्हनि खां उते करप्शन कराए जेका कमाई कई वेंदी, उहा जेका आमदनी आहे जंहिंजो किथे को हिसाब किताब बि केरु न ॾेई सघंदो। तव्हां रेवेन्यू जो केरु हिसाब थोरी ॾेई सघंदो त रोज़ानो हिकिड़े रजिस्ट्रार जी ऑफिस में केतिरा करोड़े रुपया गॾु थियनि था ऐं उहे केॾांहुं वञनि था। सॼे सिंध वधि में वधि सणबी पोस्ट इहा थी हलेव सर, सब रजिस्ट्रार वारी डॉक्टर साहब जी। इहा रुगो न साईं, टाउन कमेटी जे लाइ ख़बर पई आहे त म्यूनिसिपल ऑफिसर जी, हा बिल्कुलु बिल्कुलु टीएमओ जेके आहिनि उहे, सो तंहिंजे करे तव्हां नॉन गज़ेटेड पोस्ट जेका आहे उनजे लाइ बि 50 लख रुपया घटि में घटि जेका आहे सा उहा ॿोली लॻियल आहे। सो हाणे ज़ाहिर आहे त डॉक्टर अयूब साहब वधीक ॿुधाए त ज़माने सां हलूं या पंहिंजे जेको आहे सो सोच सम्झ ते हलणु घुरिजे। अहलियत ऐं ईमानदारी खे मान ॾियणु खपे यूनिवर्सिटियुनि जे अंदरि,
तालीम खे मान ॾियणु खपे, टेस्टुनि जो, अहलियत जो, ठीकु एडमिशन सर। जो, उन ते कदुर रखणु घुरिजे। जी अवां जी फरमाइश ते डॉक्टर रफ़ीक अहमद चांडियो साहब ना बाद में था वञूं, कंक्लूजिंग जेके रिमार्क्स आहिनि उहे उन्हनि खां वठंदासीं। डॉक्टर अयूब शेख साहब खां ई पुछूं था। डॉक्टर साहब, अव्हांखे यादि हूंदो कुझु टाइम पहिरियां लाड़काणो ऐं नवंदेरो जे विच में शायदि बीरो ख़ान हो या माहोटा हुयो, उन इलाइक़े में पीपल्स पार्टी जे अॻुवान पारां कुड़नि ज़रिए नौकिरी विराइण जी जेका वीडियो आहे उहा साम्हूं आई हुई। उन ते लाड़काणो जी पीपल्स पार्टी जी क़यादत ख़ुर्शीद जुनेजो साहब बि वज़ाहतूं पेश कयूं हुयूं। उहो जेको अॻुवान हुयो उहो उन वीडियो में वाज़े नमूने चए पियो त छा कयूं, नौकिरी जेका आहे उहा हिकु सीट आहे ऐं उमेदवार तव्हां तमामु घणा आहियो, सो फ़ैसिलो कुड़नि ज़रिए था कयूं, बाक़ी ॿियनि खे पैसा वापसि कंदासीं। अहिड़े क़िस्म जी सूरत हाल जिते हुजे त उते बहितरी जी का उमेद आहे? मुंहिंजो ख़्यालु आहे त मूं तव्हांखे सवेरे जेको चयो निसाब हरत साॻियो आहे, जी डॉक्टर साहब। इहा ॻाल्हि तव्हांखे सम्झणी पवंदी। नंबर 1। नंबर 2, त कंहिं बि माना में ईमानदारी, एतमाद, एतबार ऐं पंहिंजी ज़िंदगी में चङायूं उहे असांखे पंहिंजे हथां न वञाइण खपनि। ॿी ॻाल्हि इहा आहे। टी ॻाल्हि इहा आहे त सरकारी नौकरियुनि पुठियां ज़लील थियण जी ज़रूरत कहिड़ी आहे? बिल्कुलु सर, नसीर साहब इहा ई सलाह ॾिनी। जी। सरकारी नौकरियुनि जे पुठियां ख़राब ऐं ख़्वार थियण जी, इलाज करण जी, मिनथू करण जी ज़रूरत कहिड़ी? हिकिड़ो त असांजो पंहिंजो पाण खे तब्दील करणो पवंदो, पंहिंजो दिमाग़ी तौरु बदिलाइणो पवंदो। तव्हां सम्झो त तव्हांजो फलाणो माण्हू सुधरण जहिड़ो ई न आहे। जे सुधरण जहिड़ो न आहे त पोइ तव्हां छा हुनखे सुधारण निकिता आहियो छा? नंबर 1। नंबर 2, उन ॾींहुं 5-6 हिकिड़ा आलिम मूंसां गॾु वेठा। उन्हनि 5-6 आलिमनि सां मां वेठुमि। हिकिड़ो पीपल्स पार्टी जो बर्जिस्तो बुर्दबार माण्हू वेठो। उनखां असां पुछियो त तव्हां पीपल्स पार्टी जी नज़र में पीपी जो सिंध में मुतबादिल छो कोन थो पैदा थिए? हुन चयो त पीपल्स पार्टी जो मुतबादिल जेको बि थींदो उहो पीपल्स पार्टी खां सुठो हूंदो तॾहिं थींदो। पीपल्स पार्टी जे मुक़ाबले जे नाले में ईंदो कॾहिं बि न थी सघंदो। ऐं हुनखे माण्हुनि में वञिणो पवंदो ऐं साल में 5 ॾींहं दर्जतूं करे माण्हुनि वटि वञी दुआ घुरी, सोशल मीडिया ते फोटू कढाए, इन सां चई त असां इहे कम असांजो पिया कर जेके बि मुतबादिल आहिनि न सिंध में। कमाल जी ॻाल्हि आहे महताब। जी सर। इहे सभु मुतबादिल असांजो कमु था कनि, 5 ॾींहं अवाम वटि वञनि था ऐं बाक़ी 360 ॾींहं असांजे लाइ ख़ाली छॾे था। हिकिड़ी ॻाल्हि मूं चयोमांसि त पीपल्स पार्टी जो मुतबादिल हुजणु खपे या न? तंहिं ते हुन मूंखे चयो त पीपल्स पार्टी जो मुतबादिल त न हुजणु खपे, पर ख़ुदि पीपल्स पार्टी जे अंदरि बहितर पीपल्स पार्टी कीअं बणाइजे इहो मुतबादिल। अॼोकी पीपल्स पार्टी खां बहितर पीपल्स पार्टी ठाहिण जे पासे असां सभिनी खे वञणु खपे। हिकिड़े पासे पीपल्स पार्टी इन नमूने थी सोचे, ॿिए पासे अवाम सॼो ॿिए नमूने थो सोचे, 3 नमूने जेके नौजवान नौकरियुनि जे कढ पिया आहिनि उहे 3 नमूने था सोचनि। तव्हांखे तव्हांजे मार्फत, तव्हांजी टीवी चैनल जे मार्फत सिंध जे समूरनि नौजवाननि खे गुज़ारिश थो कयां त हिते कराची, हैदराबाद, सखर में जेके पटाटा विकिणण वारा रेड़ी ते वेहंदड़ BA पास छोकिरा आहिनि, उहे मूंखे हिते कराची में सिंधी बि ॾिठा आहिनि। जी। महताब साहब उहे रोज़ 2 खां 3 हज़ार रुपया महीने में लख रुपयो कमाइनि था ऐं हू चवनि था त साईं जे सरकारी नौकरी बि मिले हा त 20-25 हज़ार 30 हज़ार मिलनि हा शुरूआती। ऐं माण्हू ज़लील अलॻि कनि हा त भाउ सरकारी नौकरी अथसि, पक रिश्वत वठंदो हूंदो, पक कमाई हूंदसि। ऐं ॿियो त अमा अबे जा सभु गठा खपाए, 4 जरीब ज़मीन खपाए पोइ नौकरी वठां। उनखां मां इहा रेड़ी वरिती, उहा मिली 12.5 हज़ारे ऐं सीड़प कयमि 20 हज़ार 32 हज़ारनि ते रोज़ आउं 3 खां 4 हज़ार रुपया मूंखे इनकम थिए थी, जंहिंमां 1000 रुपया वञे थो ख़र्च ते, 3 हज़ार मूंखे साफ़ी साफ़ बचनि था। हे पटाटे खपाइण वारी जी ॻाल्हि। मूं कंदकोट जा हिकिड़ा ॾिठा आहिनि, खोसा ब्रादर्स जे नाले सां होटलूं ठाहियूं अथऊं। पहिरियां उन्हनि टॉल प्लाज़ा ते हिकिड़ी होटल ठाही। जी। आहिस्ते आहिस्ते सभिनी उते वञणु शुरू कयो।
हाणे उन्हनि जूं सॼी सिंध में मुल्तान समेत 12 होटलूं आहिनि। 12 होटलुनि जी इज़त साॻी आहे, 12 होटलुनि जो मयार साॻियो आहे, ऐं 12 होटलुनि में हाणे मुक़ाबिलो इहो आहे त घणो केरु थो पकड़े। सही। हिकिड़े बि उन्हनि जे छोकिरे में मूं वॾाई कोन ॾिठी, हिकिड़े बि छोकिरे खे मूं सरकारी नौकर तौरु बिहेव कंदे न ॾिठो। ऐं जेके रोज़ लखा रुपया कमाइनि था, उहे खोसनि जी होटल जेका पहिरियां टॉल प्लाज़ा जामशोरी वटि हिकिड़ी ऐं 5 मां 15 थिया थी सघनि। जी मां हिते तव्हांखे सरदार अब्दुर्रहीम नाले जेको बारबीक्यू जो मालिक आहे अॼु, उनजे वॾे भाउ रेड़ीअ ते गार्डन जे इलाइक़े में छोला खपाइण शुरू कया। जेको हनीफ राजपूत आहे, HR केटरिंग आहे, जेको लंडन में बि आहे, जी उहो हनीफ लालू खेत में अल आज़म स्क्वायर वटि हिकु बस मां लही ॿिए बस मां उहे जेके हुनजी वालदा हुनखे बिस्केट ऐं सुकल बिस्केट ठाहे ॾींदी, उहे खपाईंदो। चाराने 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 उहो हनीफ राजपूत थी वियो, जंहिंजी केटरिंग सर्विस मां चित्राल में बि ॾिसी आयो आहियां, मां हुंज़ा में बि ॾिसी आयो आहियां। हाणे उनजो भाइटियो थो हलाए उनखे। चवण जो मक़सदु हीअ आहे, जीअं चाइना में चइबो आहे न त 1000 मेलनि जो मुफ़ासिलो जी डॉक्टर पहिरें साहब। जी कदम खणण सां थिए थो। अॼु जी आख़िरी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां जी त चीन में चवंदा आहिनि त पर अवां जबल ते जे चढ़ंदव त ॾिसंदव पंहिंजे पेरनि ॾे, इन करे पंहिंजी नेठाई ऐं पंहिंजी अना खे ख़तमु करे सिंध जा नौजवान अचो त पढ़णु करणु सिखणु लिखणु उन सां गॾोगॾु पंहिंजे पीउ माउ जी सवली हयाती जे लाइ रेड़ीअ खां शुरू कयो। हिकिड़े ॾींहुं तव्हां सरदार रहीम थी वेंदव, खोसा थी वेंदव, हनीफ राजपूत थी वेंदव। ही बिल गेट बि किरी पियो हिकिड़े पहिरीं ॾींहुं विख हार्वर्ड खणणु ज़रूरी आहे। जी डॉक्टर साहब। पहिरीं 1000 मीलनि जी मुसाफ़िरी लाइ पहिरीं विख खणो ऐं जबल ते चढ़ाई या तरक़ी जे लाइ ॾिसो पंहिंजे पेरनि ॾे, तव्हां तरक़ी माणींदा। जी तमामु बहितरीनु ॻाल्हि डॉक्टर साहब, वॾी महिरबानी आहे मुंहिंजी डॉक्टर यूब शेख साहब, प्रोफेसर डॉक्टर इनाम भट्टी साहब, थैंक यू सो मच, प्रोफेसर डॉक्टर रफ़ीक अहमद चांडियो साहब ऐं नसीम मेमण साहब, पंहिंजी वॾी महिरबानी। नाज़रीन, बज़ाहिर हुकुमरान जेके आहिनि, इत्तेहादी हुकुमरान, ख़ासि तौर ते 2 जमातूं, नून लीग ऐं पीपल्स पार्टी, उन्हनि जी क़यादत दुबई में ईद मल्हाइण जे लाइ मौजूदु आहे। पर असुलु ॻाल्हि जेका ज़रियनि वटां आई आहे उहा इहा आहे त इहे अॻवान जेके आहिनि उहे ईद त उते मल्हाइनि पिया, ठीकु आहे, पर ईद खां पोइ वरी जेका ईद आहे उन जूं तयारियूं करे रहिया आहिनि। ग्रैंड चार्टर तहत मीसाके मईशत जेको आहे उन ते ॻाल्हियूं थी चुकियूं आहिनि। एतिरो कुझु तइ थी चुको आहे त ईंदड़ चूंडुनि जे नतीजे में जेका हुकूमत हूंदी उहा बि इत्तेहादी हुकूमत हूंदी, उन में बि सभिनी खे उन्हनि जो ड्यू शेयर, उन्हनि जो हिसो जेको आहे उहो ॾिनो वेंदो। अवाम जेको आहे उन जी का बि ॻाल्हि इन्हनि मुलाक़ातुनि दौरान नाहे कई वई त अवाम खे रिलीफ कीअं ॾियणो आहे, उन्हनि जी रिहेबिलिटेशन कीअं करणी आहे, ऐं उन्हनि खे वरी पंहिंजे पेरनि ते कीअं बीहारणो आहे, इंडस्ट्रीज़ खे कीअं मज़बूत करणो आहे, अहिड़े क़िस्म जी का बि ॻाल्हि न थी आहे। सिंध जो अहम मामिलो बेरोज़गारी ऐं महांगाई ख़ासि तौर ते, ऐं इन महांगाई ऐं बेरोज़गारी जे दौर में हिक खां वधीक खातनि में जेकॾहिं एप्लीकेशन फॉर्म मोकिलिजे थो, ख़ाली जायूं जेके आहिनि उन्हनि जी जॾहिं अनाउंसमेंट थींदी आहे त उन में बि हिकिड़े कैंडिडेट जा 2-3 हज़ार जेके आहिनि उहे इन बेरोज़गारी जे दौर में लॻी वेंदा आहिनि। ऐं उहे 2-3 हज़ार भरण खां पोइ बि उन नौजवान खे मेरिट ते नौकिरी नथी मिली सघे। नौकिरियूं जेके आहिनि उहे हिकु भेरो ॿीहर जंहिंजी तवको बि कई पई वई। ऐं नसीब मेमण साहब ॾाढी भली ॻाल्हि चई त सिर्फ़ु इहो हिकिड़ो मामिलो आहे जंहिं ते पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट जा हुकुमरान साबित क़दमी सां बीठल आहिनि, इन तां चुरनि ई कान था त हिकु भेरो ॿीहर मेरिट ऐं टैलेंट जेको आहे उनखे उनजी लताड़ जेका आहे उनजो ख़दशो पैदा थी वियो आहे। ऐं नौजवान जेको आहे उहो इंतिहाई अहसास महरूमियुनि जो शिकार आहे, उन जूं इहे अहसास महरूमियूं अञा वधंदी पियूं वञनि। प्रोग्राम जेको आहे व्यूज़ टाइम उनजो वक़्तु पुॼाणी ते पहुतो आहे। ईद खां पहिरियां सुभाणे ईद आहे, अॼु इहा आख़िरी प्रोग्राम आहे। ईद जी मोकलुनि खां पोइ अव्हांजी ख़िदमत में हिकु भेरो ॿीहर हाज़िर थींदासीं। टाइम न्यूज़ ऐं व्यूज़ टाइम जी पूरी टीम तरफ़ां अव्हां सभिनी खे एडवांस ईद जूं मुबारकूं हुजनि।